कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से नाचै छमक के कपड़ा पहिर के होटल हेगे नाचै छमक के कपड़ा पहिर के होटल छोरा यूट्यूब पर कर दे तो वायरल के छोरा इंस्टा पर कर दे तो वायरल लगे एगो स्क्रीन शॉट छोरा फेसबुक पर कर दे तो वायरल लगे एगो स्क्रीन शॉट नाचै छमक के कपड़ा पहिर के होटल नाचै छमक के कपड़ा पहिर के होटल छोरा यूट्यूब पर कर दे तो वायरल के छोरा फेसबुक पर कर दे तो वायरल लोग एगो स्क्रीन शॉट के छोरा इंस्टा पर कर दे तो वायरल लोग एगो स्क्रीन शॉट चढ़ल जवानी तो हल्ला गोटना टन गे कौन सेंट लगही देह करो गम गे गई चढ़ल जवानी तो हल्ला गोटना टन गे कौन सेंट लगही देह करो गम गे दंगा फसाद करब बगी हमरा लागैया डोट डोट दंगा फसाद करब बगी हमरा लागैया डोट डोट के छोरा यूट्यूब पर कर दे तो वायरल फेसबुक पर कर दे तो वायरल लोग एगो स्क्रीन शॉट के छोरा इंस्टा पर कर दे तो वायरल लोग एगो स्क्रीन शॉट केसी भगत जी के नहीं तर सागे गणेश कहे छो जे बोलोट बरसागे हेगे अंकुश बजरंगी के नहीं तर सागे राधे कहे छो जे बोलोट बरसागे राघव राज कहे छौ संगे लई दे सटू सट राघव राज कहे छौ संगे लई दे सटू सट के छोरा यूट्यूब पर कर दे तो वायरल फेसबुक पर कर दे तो वायरल लोग एगो स्क्रीन शॉट के छोरा इंस्टा पर कर दे तो वायरल लोग एगो स्क्रीन शॉट फेमस भजे भी गई गोड़ की।